A1 म्यूजिक प्रेजेंट अंजलि डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मदारपुर। म्यूजिक बाय मोहन यादव। गावन करा के घर बैठा के चल गईल परदेश। गावन करा के घर बैठा के चल गईल परदेश। तू हवा चानी काटेला जिया में लागेला ठेस। बलम घर ना आइल हो सजन घर ना आइल। बलम घर ना आइल हो सजन घर ना आइल। अंजलि डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मदारपुर। बड़ा निरदइया ए हमर सैया बुझेला ना हमर दुख हो। बड़ा निरदइया ए हमर सैया बुझेला ना हमर दुख हो। हमर दर्दिया बुझेला नाही मिलन तो से सुख हो। नए नवेली कनिया छोड़ के बस गइला कौन देश। बलम घर ना आइल हो सजन घर ना आइल। बलम घर ना आइल हो सजन घर ना आइल। तोहर ख्याल में यह मोरे राजा हरदम डूबल रही। तोहर ख्याल में यह मोरे राजा हरदम डूबल रही। तोहरा से अपन दर्द के तनाल कही। मन के मनीषा रहो तारी पगली के भेष। बलम घर ना आइल हो सजन घर ना आइल। बलम घर ना आइल हो सजन घर ना आइल। अंजलि डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मदारपुर।